देखबो कैसे कैसे लागथे, कैसे कैसे लागथे, कैसे कैसे लागथे। हमन बरस वरस तो नहीं करे निपोर मन, खाए बर अघवाए रहिथे। अउ देखा ओकर मुंह कतका फास्ट फास्ट चलथे, उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा। आदे। तब कांदा भाजी सिरा गे हे, अउ करमता भाजी भी सिरा गे हे, तिकर मन बर मोला करमता भाजी या कांदा भाजी ले लगी। एमन बहुत शैतान हे, खाथे बस। अउ देख, सूते कैसे हे, जना मना बहुत बुता काम करके आ गे तैसे। मैं आप मन ला जूम करके दिखात हूँ एकर हरकत ना। जना मना बहुत काम करके थक हार के आ गे तैसे सो गे। त चले जाए बाजार। तो मैं घूमत हूँ आज बाजार में, और बाजार में मोला करमता भाजी नहीं मिलत हे। तो आज मैं आ गया बाजार में, और बाजार में बहुत भीड़ है। और देखथन हमन, मोला लेना है मोर खरगोश बर, खरगोश नहीं का, खरगोश बर करमता भाजी। तो देखता हूँ मोला करमता भाजी मिलथे कि नहीं मिला। बाकी बाजार के माहौल तो बहुत गंदा है, पानी एकदम चुचुआत है। तो देखत हन का मोला मिल पाथे कि नहीं करमता भाजी। वैसे बता दो मैं आप मन ला, हमर गांव 2 दिन से बारिश होवत हे और ये बारिश के चक्कर में पूरा माहौल खराब हो चुके हे। मैं देखत हूँ भाजी अगर मोला मिल जाए तो अच्छा है मोर खरगोश मन बर, लेकिन मोला नहीं लगत कि मोला भाजी मिल पाही। अब भैया मन खुदे बोलत हे कुछ है नहीं है तो लेबे काला कहिके, तो देखथन अगर कुछ मिल जाही तो अच्छा बात है। पत्ता गोभी मिलत हे, यानी कि बंधी भाजी बोलथन जेला छत्तीसगढ़ी में। अउ बारिश के वजह से मार्केट भी थोड़ा डाउन चलत हे। अउ ये करा हे आलू, अउ ये भाटा। अउ देखत हव यार, मोला नहीं लगत कि मोला मोर खरगोश मन बर आज भाजी मिल पाही। ए दई मोबाइल गिर गे रहिस, क्षमा करहू। कुकरी बोकरा फूला हे। एकरा लहसुन बेचावत हे। एकरा भीड़ हे, का चीज हे? अच्छा, ये आलू प्याज वाला डेरा हे। अउ मार्केट तो बहुत हाउसफुल हे, पानी गिरे हे फिर भी, लेकिन नहीं मिलत हे। एती ये मछली मार्केट, मुर्गा मार्केट, ये मुर्गा बेचत हे, एकरा मुर्गा बेचत हे, अउ एती भी मुर्गा मच्छी मार्केट हे, अउ एकरा मच्छी कटाई चलथे, कटिन मच्छी मिलथे, जिंदा मच्छी मिलथे, अउ बहुत बड़े बड़े मछली हे एदे। लेकिन मोला ना मछली चाहिए ना कुकरी चाहिए, मोला चाहिए कांदा भाजी। सॉरी, कांदा भाजी नहीं, करमता भाजी। अउ करमता भाजी नहीं मिली, कांदा भाजी भी चल सकथे, लेकिन कांदा भाजी मिलत नहीं यार। अब मैं अपन चेहरा आप मन ला दिखाहूँ। हाँ, एकरा मिलथे मंजन, माखुर, चाय पत्ती, शक्कर सब मिलथे। अउ ए अदरक, लहसुन, मिर्ची, प्याज वाला। अउ एकरा मिलथे बीजा, जो थरहा जमाथन ना, बीजा मिलथे। ये दुकान में बीजा मिलथे पूरा। मुरई बीजा, चेज भाजी, लाल भाजी, बीजा मिलथे। अउ फाइनली मैं पूरा बाजार घूम रहे हूँ संगवारी, लेकिन मोला ना करमता भाजी मिलिस, ना कांदा भाजी मिलिस, कोई भाजी नहीं मिलिस। तो बात ऐसे हो गई कि आज मोर खरगोश मन भूखा मरही। मोला गांव काकरो घर जाना पड़ही अउ चेज भाजी, करमता भाजी, कुछ भी भाजी होय, लेना पड़ही, ठीक है। तो जय जोहार, ये ब्लॉग खास आप मन के लिए रहिस हे। ये हरे उड़ान बाजार, उड़ान बाजार करके है, मोर गांव के पास में लगे हुए गांव है। तो एती मोला दिखत हे बहुत सारा अजिया भजिया गुपचुप के दुकान। तो मैं जात हूँ गुपचुप खाए बर, गुपचुप खा के देखा, ट्राई करहा, है ना। तो आप मन ला बताहा गुपचुप कैसे लगिस। मोर नसीब बहुत ज़्यादा फूटा है, मोर गुपचुप भी नहीं मिल पाइस। अब मैं जात हूँ भजिया खाए ला, एती मार्केट लगे है, देखत हूँ मिर्चा भजिया मोर नसीब में है कि नहीं। बाकी गुपचुप तो नहीं मिल पाइस मोला। तो मैं ट्राई करत हूँ कि कुछ मिल जाए खाए पिए बर, है ना। मार्केट बहुत अच्छा लगे है यार बारिश के हिसाब से। तो देखो कि मुझे कुछ खाए पिए बर मिल जाए, चाहे मिर्चा भजिया, आलू गुंडा, कुछ भी मिल जाए, पेट भर जाए बस। अगर आप मन ला बताहां त आप मन ला भी हंसी आही कि आज मैं बाजार गे रहेंव त मोला ना आलू गुंडा मिलिस, ना समोसा मिलिस, ना मिर्चा भजिया, ना आलू चाप, ना का बोलथे यार ओला, प्याज भजिया, छोटे भजिया, कुछ नहीं मिलिस मोला। मैं बाजार ले खाली हाथ लौटत हंव। अब कोशिश करत हंव मोर गाँव मोला कुछ खाए पिए बर मिल जाए, अजिया भजिया। काबर मौसम बहुत मस्ताना हे, देखत हव आप मन, पानी अभी भी गिरते हे। तो पानी गिरत गिरत में अगर भजिया वजिया गरम गरम खाए ल मिल जाथे ना, तो मजा आ जाथे। अउ मैं हवंव अपन फरफटी में, अउ मोर फरफटी भी मोर लिमिट के अनुसार हे, काबर मैं मिडिल क्लास फैमिली से बिलोंग करथंव, तो 70-80 हजार के ही फरफटी चला सकथंव। तो मोर पास ये सीडी, नहीं, सॉरी, सॉरी, सीडी तो बहुत पहली रहिस हे, एचएफ डिलक्स बाइक हे, जेमा मैं अभी रनिंग करत हंव। सॉरी, आप मन ला, अरे, दिखे, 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 दिखे। मैं अपन एचएफ डिलक्स बाइक में रनिंग करत हंव। ये मोर गांव के आसपास के नज़ारा हे। लेकिन तकलीफ होवत यार, ना साले भजिया मिलिस, ना समोसा, ना मिर्चा भजिया, आलू चाप, छोटे भजिया, प्याज भजिया, कुछ नहीं मिलिस। तो थोड़ा से तकलीफ होवत हे, लेकिन कोई बात नहीं। उम्मीद हे मोर गांव जाहां तो मोला कुछ ना कुछ गरम गरम मिल जाही। तो चलो अपन गांव चलथन। अउ ये टर्निंग काटत हंव, अउ आगे में ब्रेकर हे, लेकिन मैं ब्रेक नहीं लगा सकंव, काबर कि मोर हाथ म मोबाइल हे। अउ ये कका ह जात हे बाजार ले खेड़हा धर के, जेला जरी भी बोलथव। तो मैं फाइनली पहुंच गया अपन गांव की ओर। अब आगे मोला होटल मिलही, तो बस सब झन दुआ करव कि मोला कुछ खाए पिए बर मिल जाए यार, मैं बहुत भुखाए हंव। अब मैं वीडियो बंद करत हंव, आगे जाके होटल में खोल सकत हंव। अब बहुत ज़्यादा पब्लिक रही तो वो का बोलथे, कैमरा ऑन भी नहीं करूँ। अउ ये हमर गांव के पंचायत भवन, ये हमर गांव के स्कूल, अउ हमर गांव बड़ सुंदर हे यार, पेड़ पौधा से सज्जित हे। बलौदा बाजार जिला के आखिरी गांव हे, एकर बाद महानदी आ जाथे, तो आखिरी गांव हे मोर गांव ह। उम्मीद करत हंव वीडियो आप मन ला पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर करहू। अउ मोर चैनल के नाम हे फैमिली प्रोडक्शन। आगे में गरवा हे, मैं लगथे झपाने वाला हंव, तो जय श्री राम ऐसे कहिके लेगत हंव। अगर बुलक जाही ठीक हे। आय, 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 ओ भाई, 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 निकल गे, निकल गे, निकल गे, निकल गे। अउ ये आसपास में जितना भी हे सब मंदिर हे। ये राधा कृष्ण मंदिर, पीछे शिव मंदिर हे। तो अब मोला लगथे वीडियो बंद कर देना चाहिए, काबर मोला तकलीफ होवत हे बाइक चलाए में। एक हाथ में बाइक चलाहां तो बाइक अनकंट्रोल हो जाही, मैं गिर सकथंव। अउ मोर ये राजश्री वाला दांत टूट भी सकथे। माफ़ी चाहत हंव, कुछ बुरा बात भी बोल देथंव। तो जय श्री राम। चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट जरूर करहू। मोर चैनल के नाम अभी बताए हंव, फिर बतात हंव एक बार पिए खाए में, फैमिली प्रोडक्शन।